नीलञ्जन समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम्। नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृत्तान्ताय नमो नमः। सूर्यपुत्रं महाभागं छायागर्भसमुद्भवम् तन्नमामि शनिं देवं भक्तानामभयप्रदम्। शनैश्चरं महाशान्तं सर्वकर्मफलप्रदं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे छायासुतं विभुं। नीलवर्णं द्विबाहुं तं दण्डस्थं कृपानिधिं काकवाहनं मारूढं वन्देऽहं शनिनायकम्। मन्दगतये नमस्तुभ्यं सूर्यपुत्राय धीमते दुःखदारिद्र्यनाशाय प्रसन्नो भव मे प्रभो। नमस्ते सर्वलोकानां कर्मसाक्षिन् नमोऽस्तु ते भक्तवत्सल देवेश प्रसीद मम प्रभो। अञ्जनद्युतिसङ्काशं नीलाम्बरधरं विभुं वैराग्यदायकं देवं वन्देऽहं शनिनायकम्। आयुश्रियं विजयं सौख्यं पुत्रपौत्रप्रवर्धनं ददाति भक्तिभावेन पूजितः शनिनायकः। नमो मन्दगतये तुभ्यं नमस्ते सूर्यनन्दन प्रसीद मम देवेश दीन मम्भो कृपानिधे। यस्य दृष्ट्या विनश्यन्ति पापानि विविधानि च तं शनिं शरणं यामि सर्वदुःखविनाशनम्। काकवाहनं चतुर्बाहं पन्दपाशधरं विभुं भक्तानुकम्पिनं देवं वन्दे सूर्यात्मजं प्रभुम्। रोगशोकभयध्वंसं शत्रुनाशकरं विभुं धनधान्यप्रदातारं वन्दे त्वं शनिनायकम्।
समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम् नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृत्तान्ताय नमो नमः सूर्यपुत्रं महाभागं छायागर्भसमुद्भवम् तन्नमामि शनिं देवं भक्तानामभयप्रदम् शनैश्चरं महाशान्तं सर्वकर्मफलप्रदं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे छायासुतं विभुं नीलवर्णं द्विबाहुं तन्दण्डस्थं कृपानिधिं काकवाहनं मारूढं वन्देऽहं शनिनायकम् मन्दगतये नमस्तुभ्यं सूर्यपुत्राय धीमते दुःखदारिद्र्यनाशाय प्रसन्नो भव मे प्रभो नमस्ते सर्वलोकानां कर्मसाक्षिन् नमोऽस्तु ते भक्तवत्सल देवेश प्रसीद मम प्रभो अञ्जनद्युतिसङ्काशं नीलाम्बरधरं विभुं वैराग्यदायकं देवं वन्देऽहं शनिनायकम् आयुश्रियं विजयं सौख्यं पुत्रपौत्रप्रवर्धनं ददाति भक्तिभावेन पूजितः शनिनायकः नमो मन्दगतये तुभ्यं नमस्ते सूर्यनन्दन प्रसीद मम देवेश दीन मम्भो कृपानिधे यस्य दृष्ट्या विनश्यन्ति पापानि विविधानि च तं शनिं शरणं यामि सर्वदुःखविनाशनम् काकवाहनं चतुर्बाहं पन्दपाशधरं विभुं भक्तानुकम्पिनं देवं वन्दे सूर्यात्मजं प्रभुं रोगशोकभयध्वंसं शत्रुनाशकरं विभुं धनधान्यप्रदातारं वन्दे त्वं शनिनायकम् प्रसीद
रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम्। नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृत्तान्ताय नमो नमः। सूर्यपुत्रं महाभागं छायागर्भसमुद्भवम् तन्नमामि शनिं देवं भक्तानामभयप्रदम्। शनैश्चरं महाशान्तं सर्वकर्मफलप्रदं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे छायासुतं विभुं। नीलवर्णं द्विबाहुं तं दण्डस्थं कृपानिधिं काकवाहनं मारूढं वन्देऽहं शनिनायकम्। मन्दगतये नमस्तुभ्यं सूर्यपुत्राय धीमते दुःखदारिद्र्यनाशाय प्रसन्नो भव मे प्रभो। नमस्ते सर्वलोकानां कर्मसाक्षिन् नमोऽस्तु ते भक्तवत्सल देवेश प्रसीद मम प्रभो। अञ्जनद्युतिसङ्काशं नीलाम्बरधरं विभुं वैराग्यदायकं देवं वन्देऽहं शनिनायकम्। आयुश्रियं विजयं सौख्यं पुत्रपौत्रप्रवर्धनं ददाति भक्तिभावेन पूजितः शनिनायकः। नमो मन्दगतये तुभ्यं नमस्ते सूर्यनन्दन प्रसीद मम देवेश दीन मम्भो कृपानिधे। यस्य दृष्ट्या विनश्यन्ति पापानि विविधानि च तं शनिं शरणं यामि सर्वदुःखविनाशनम्। काकवाहनं चतुर्बाहं पन्दपाशधरं विभुं भक्तानुकम्पिनं देवं वन्दे सूर्यात्मजं प्रभुम्। रोगशोकभयध्वंसं शत्रुनाशकरं विभुं धनधान्यप्रदातारं वन्दे त्वं शनिनायकम्। प्रसीद सूर्यतनय प्रसीद करुणानिधे
समाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्तण्डसम्भूतम् तन्नमामि शनैश्चरम् नमः कृष्णाय नीलाय शितिकण्ठनिभाय च नमः कालाग्निरूपाय कृत्तान्ताय नमो नमः सूर्यपुत्रं महाभागं छायागर्भसमुद्भवम् तन्नमामि शनिं देवं भक्तानामभयप्रदम् शनैश्चरं महाशान्तं सर्वकर्मफलप्रदं भक्तानुग्रहकर्तारं वन्दे छायासुतं विभुं नीलवर्णं द्विबाहुं तं दण्डस्थं कृपानिधिं काकवाहनं मारूढं वन्देऽहं शनिनायकम् मन्दगतये नमस्तुभ्यं सूर्यपुत्राय धीमते दुःखदारिद्र्यनाशाय प्रसन्नो भव मे प्रभो नमस्ते सर्वलोकानां कर्मसाक्षिन् नमोऽस्तु ते भक्तवत्सल देवेश प्रसीद मम प्रभो अञ्जनद्युतिसङ्काशं नीलाम्बरधरं विभुं वैराग्यदायकं देवं वन्देऽहं शनिनायकम् आयुःश्रियं विजयं सौख्यं पुत्रपौत्रप्रवर्धनं ददाति भक्तिभावेन पूजितः शनिनायकः नमो मन्दगतये तुभ्यं नमस्ते सूर्यनन्दन प्रसीद मम देवेश दीन मम्भो कृपानिधे यस्य दृष्ट्या विनश्यन्ति पापानि विविधानि च तं शनिं शरणं यामि सर्वदुःखविनाशनम् काकवाहनं चतुर्बाहं पन्दपाशधरं विभुं भक्तानुकम्पिनं देवं वन्दे सूर्यात्मजं प्रभुं रोगशोकभयध्वंसं शत्रुनाशकरं विभुं धनधान्यदायकं